के अर्जुना कुंवर हैर हैर करता बैठा हुए। देखे तो सारे चंवरी मंडरी अलापत करने बैठी है। मन में विचार करियो, आपां तो नींद आ गई। और रानी द्रौपद का भी देश में कामणगारां है, एक तो आ बैठी कामण कर राखी है। ओ देखो, रोळी मोळी सोखी खंडा राखी है। जे वे तो दो बाण की उड़ा दे और वाई ने, कुण है आ? अब झप देणी बाण ऊंचायो और अर्जुना कुंवर अपूठो बाण चलावे लग गया। अलापत कहो, के करो महाराज? बोले, तू कुण है? अब अलापत देखो, आपका एडा पता बताण लाग जावे है और अर्जुना कुंवर सुणेर के वार्ता बण जावे। हे जी रामा, तखेरी बेड़े बस तेरी में बैठी हो। हे जी। महावल खने बैठी राम सभा में। अर्जुना कुंवर बूझे, तू कुण है? जद अलापत आपको भेद बतायो है। ए महाराज, तखेरी बेन बसक री बेटी, और मैं शेष नाग री। हे महाराज, नौकली नाग कबीलो मेरो ही है, मैं तो परिवार। आप कुण हो? अर्जुना कुंवर कहो, मैं तो कैरुआ पांडुआ को भील हूं। कह, कैरुआ पांडुआ को भील हूं, तो अठे की आ गया? कहो, बठे कैरुआ पांडुआ को जुद्ध हो रियो, मैं कबीलो आदमी हो, तितर बण के उड्यो, ई बणी में आगे लुक्यो, अठे तू तैयार मिल गई, चली जा, थारो मारो के जोड़ो है। अलापत कहे, महाराज, क्यां वास्ते भील बणो, म्हे आपने चोखी तरिया जाणां। हे महाराज, ई कुंडल बाण के साथ के मां म्हारो पिताजी मने फेरा लगा के गया अठे। इतनी बार अठे ही आ, ए देख ल्यो लीक पड़ी। देखे तो लीक लीक जूपरी, मन में विचार करो, राम, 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 इत्ता सांप अठे आ, जणा थारे में के छोड़ियो है। अब अलापत हट लागी है, कई हट बुरा हुवे, तिरिया हटे, जोग हटे, बाल हटे, हैं? हाँ। अलापत कहो, महाराज, मेरे 900 सहेली है, जे मेरे साथ पधारो तो मैं आपने मंगलाचार गुआ दूं। बोल्या, हे बावली, बैरी वाड़ा में किने जावां? कहो, महाराज, मेरे साथ में तारांगो ही भय कोनी। तो कई हटके बुरा हुवे, बाळ हटे, जोग हटे, तिरिया हटे। अब अळापत हटे लाग जावे, तो एक दिन के समाजोग में आडी डोडी कनाता तणा आगे अर्जुना कुंवर ने के कुंवर कोटड़े महल चढ़ा दिया है। अब महल के मां पीलसो चस्या, चानणो होयो। राजा बासक बूझे, ए सहेलियो, आज थे से की से होशियार होशियार कियां फिरो हो, और महल में चानणो सो क्यां हो रियो है? सहेलियां कहो, बाबा जी, वो बाग में थे खत्म कर गया है नी? कहा हाँ। वो मानो ही है महल के मां। क्या हो गया? राजा बासक कहो, ए सहेलियो, दो फटकारो बैरी ने। सुरता सहेली कहो, पिताजी, इतनी बार म्हे बठे ही खड़ी, जे आपको ऑर्डर हुआ रे, तो म्हे सांकळ बणा द्यां बैरी की। राजा बासक कहो, जाओ ए सहेलियो, थाने आधो राज देस्यां, जाओ खत्म करियो। आधे राज को ऑर्डर दियो, सुरता सहेली हुक्म पागे, लेगे सहेलियां ने आधी रात की चाल गया आवे, आगे कुंवर कोटड़ो महल खुलावे के वार्ता बण जावे। बाहवा लखने बैठी राम सभा ने, द्वारकाले नाथ ने, उस्ताद गुरु ने। अब आधी रात की सहेलियां चाल गई आई है, हेला मारे, बाई जी ओ ढकिया खोलो किवाड़, दो नैणा ऊं जीजो जी निरखां। बाई जी ओ, बाई जी ओ लाग री। अब अलापत मन में विचार करो, इतनी बार अठे ही खड़ी, अर बसे की से पाछी कियां आगी? कोई पिताजी की सिखाईड़ी तो नहीं है। ए सहेलियो, निरखिसो के? के हाँ। तो भाई, पिछली मोरी माखर निरखजो। सुरता सहेली कह्यो, आपां ने मोरी को ऑर्डर दे दियो। से की से सागे को सागे बड़ जाओ, और मैं हुंकारो करूं नी, बी टेम में भाई डक्की मारो जको सांकळ बणा दियो बेरी की। अलापत मन में विचार करो, होळा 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 मांयने बड़ जावे। तो अर्जुना कुंवार को बाण पड़्यो, बो हाथ में ले लियो ओळापत। एक सहेली आगे ने मुंह काढ्यो, नासटी पर दे ली, चट देणी बाण गी। अब लागे जकी तक देणी भेळी हो ज्या, बोले कोनी। आ कहो के इनके मारे। 10वीं सहेली के लागी, सै की सै बठी भेळी हो ज्या। सुरता सहेली बां में मुहाळ बहुत ही। बोली, बड़े सै की सै कियां भेळी होगी अठे? बा तक देणी हाथ एक मां जा बड़ी। चौकां के मां लागी, एड़े, एड़े, धड़ाम देणी। लार को लार बोलगी, बोली, ये मार दिए। बोले, त्यारी मानी कोनी। तो बीरा पहली लागी जकी बोल जावे और सै तो कोनी कुटी जा रे। अब चालो, चालो, आपां ने बड़ण कोनी दे। अब पाछी आगी सहेली सै की सै। आगे फरियाद घाली, फरियाद बाबा जी ओ फरियाद। राजा बां से कह्यो, क्यों ए सहेलियों, थे फरियाद कियां घाली? कह्यो बाबा जी, म्हाने मां कोनी बड़ण दीनी, अर आ म्हारी नासटी देख्या, देखे तो सगळ्यां के सोजो आ रियो थोड़ो थोड़ो। तो बी दिन सूं सांप के नासटी को बचाव बहुत राखे। चालतो चालतो और तक देणी भेळो ज्या। अब राजा बादशाह के मूंधे माथे सो गया बी टेम में, भोजन पाणी जीमणा त्यागन कर दिया। पद्मावती राणी थाळ ल्याई, ले महाराज भोजन जीमो। राजा बादशाह कह्यो, राणी भोजन भावे कोनी। क्यों कोनी भावे? कह्यो बैरी गढ़ां में बैठे है, ज्यूं कोनी भावे नी। कह्यो महाराज, आपको ऑर्डर हुए तो मैं मतलब बणाई आऊं। हे महाराज, मैं धर्म की सासू लागूं, पण को तो मतलब बणा दूं। राजा बादशाह कह्यो, जा ए राणी, किसी सासू है, किसा जवाई है, दे नी फटकारो बैरी ने। अब पद्मावती राणी आधी रात को नागण बण गई और पोरस में आवे, खत्म करने के वास्ते आवे के वार्ता बण जावे। हे जी रामा, पद्मा नार नागण बण हाले ओ। हे बाहा बालक ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, उस्ताद गुरु ने। आज पद्मा नार नागण बण हाले और पून लहर का हाले। पत्थर फोड़ राणी निकली पियाला तो मुख झारी में घाले। पद्मावती राणी नागण को रूप बणा के और तक देणी महल चढ़ी है, पोरस में आगे महल पर चढ़ गए और तीन मजली छात फोड़ के री तक देणी। छात के मांकर कसो सो होगे लटक री डैणती। डैणती मन में विचार करे के ई झारी में बड़ जा, और दिन के पहली बैरी कुरलो करे नी, बी टेम में जीभ के लट जा, अम्मी आलो बसो रोक दे, फेर दिखां कियां जिए। अब अर्जुना कुंवार ने निंद्रा आ री है बी टेम में, अलापत हवा घाल री है, ऊपर ने ध्यान कर्यो, बी टेम में डैणती आ री पोरस में जीभ काढ़े, sir, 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 sir. मन में विचार कर्यो, आ तो है माऊ और आ बड़ी है खाऊ, आ क्यों आ गई अठे? जीवत हुई डैणती की निगाह राखो, किने जा दिखां। अब डैणती स्वांज कर गेर तड़ी नादनी नीचे बड़ी पड़ी है, पड़ती चाल झारी के मां। अलापत कने पेच आलो ढको, ऊपरी हूं के ढक कस दियो। हाँ, अब डैणती रात रात झारी के मां रही है। सुबह की टेम अर्जुना कुंवार जाग्या, हेर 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 करता झारी ने हाथ मार्यो। अलापत कह्यो, के करो? बोले, झारी ल्यां नी। कह्यो, महाराज पासे हो जाओ, झारी में जुआरी लाग जाली। बोले, के है इमें? बोले, इमें थारला सासू जी है। थे महाराज पासे हो जाओ और वो बाण मने दे द्यो। अब होले से एक ढक खोल गए और बाण हूं मां खोडी कूटे जियां कूटण लागी, गमे, गमे, गमे। अब डैणती मां गरलाई, बोली, ए क्यों मारे? ए बिरिया, मैं तो जुआई ने निरखण आगी और मैं तो चली जीसूं, ना मारना। ना। बोले, ना, ना, पिताऊं कोनी तने, इयां कियां चली जीसी तू? पुगा गया। अब बी झारी के मां हाथ मार्यो, सिर पूंछ दोनों के सागे पकड़ीज गया। अलापत पैड़ियां पैड़ियां ढलती आवे और पैड़ी के ऊपर सिर को और पूंछ को सरड़को दे दी, बोले, क्यों में आगी के? 10-20 पैड़ी पर डैणती ने घसी। अब हाथ में बगा दी, कह्यो, हे नुगरी, तू क्यों आगी? तेरी या जगह ही कोनी। तो पैड़ियां में घस घस के कह ठूलो सो बणा दियो, गंडासी को सो डांडो। दोनों पासों एक सी होगी सिर पूंछ। बी कोम की कह बांडी हुए। पड़ती की कड़ टूट गई, सूल चालीजे कोनी। सह सापला सूल चाले, बांडी भेली की भेली जाए, ढूंढती सी सरके आपको। और कड़ टूटेड़ी है तो सूल चालीजे कोनी। नोकली में नुगरी बणा दी नी, कहो, हे नुगरी, तू क्यों आई? अब अर्जुना कुंवार मन में विचार करे के ले भाई, अच्छा सापां में आगे उलझ्या। जे एक बार पाछा गांव कानी चालां तो मुड़ के अठे आवां ही कोनी। ए सांप तो पेश पड़न दे कोनी, मिनट मिनट में सांप मिले। अर्जुना कुंवार कहे, हे राणी, म्हे सुबह की टेम बागां कानी सैल सपेटा कर गया करां, ए वास्ते म्हे भीर हुस्यां। अलापत कह्यो, महाराज, इयां कोन जाण द्यां आपने, तो कोई हाथ की सन्नानी दे के जाओ। अब अर्जुना कुंवार जेब में हाथ घाल्यो, दो फूल निकल्या, एक आस को और एक निराश को। कह्यो, ल्यो राणी, ए दो फूल है। कह्यो, महाराज, आंगी सन्नानी की है? कह्यो, आंगी सन्नानी इत्ती है, जित्ते म्हे पृथ्वी पर रहस्यां म्हारो शरीर रहसी, जित्ते आस को फूल है, ओ डडाट करसी, निराश आलो कमलायो रहसी। और जक दिन म्हे समाप्त हो जियां, बे दिन निराश को फूल डडाट करसी, आस आलो कमला जी, इत्ती सन्नानी है। कह्यो, महाराज, अब खुला खुला सगळे फिरियो बोले, की को कान। अब अर्जुना कुंवार चाल गए, बागां में आ गया है। फिर मन में विचार करियो, किस्या सैतबली ले चालां, एक बार जे पाछा चालां तो ठीक रहे। अब भीर हुगे एक दिन के समाजोग में चौथे बासे ठे धणी हथनापुर में आ गया। भीम जी भाज्या, बोले, ल्याओ, ल्याओ महाराज, वो सैतबली किस्यो कुए, देखां, देखां। कह रे भिया, बठे सैतबली म्हे तो देख्या कोनी, वो तो नागलोक है। तो अर्जुना कुंवर पाछा गया, बी टेम में सह नगर निवासी अर्जुना कुंवर हूं मिलणे के वास्ते आ गया। अर्जुना कुंवर कह्यो, मैं तो देख्यो कोनी, सैतबली किस्योक हुवे, और जे देख ल्यां तो ही मैं पिछाण कोनी सकां, क्यों कदी को देखेड़ो कोनी, किस्योक हुवे म्हाने ठा कोनी। तो बी सभा में सुवारथो सेठ बैठ्यो, बो देखर बोल्यो, ओहो, सैतबली को के को देखेड़ा नी, म्हारा घणा ही देखेड़ा है। कहे, सैतबली म्हारा घणा ही देखेड़ा है। भींवजी उठ्या, उठ के भजदणी हाथ पकड़ लियो, के अबकाल सुवारथा तू जा सागे, तने जाणो पड़सी। अब सेठां के निकली होठां अर चढ़गी कई कोटां, धूजणी चढ़गी सागे ही। अब नट को सक्यो नी सुवारथो, बोल्यो, तो मैं म्हारा परिवार हूं मिल ल्यूं। बोले, इयां कोनी पिताऊं, नी ले सागे जाके मिला ल्यास्यां। अब दिन भर सेठ परिवार में मिल्या, जा जठे गलगला हो जा। बोले, म्हारा राम राम मान्या हो छेकड़ला? कहे, बोले, छेकड़ला म्हारा राम राम मान्या? मैं तो अर्जुना कुंवर हूं मिलण ने गया अर म्हारे मुंह मूं एक शब्द निकल गयो, मैं तो पकड़ीज गया। और देखी अबकाल केड़े म्हे नुआ कढ़ाए बादशाह, इण वास्ते म्हारा राम राम मान्या? अब बाणिया होळे होळे, होळे होळे कानां बातां करे, बोले, थे किस्या जाणे कोनी आ गया ने, क्यों जाणो पड़े थाने? अर क्यों कहणो पड़े? बोले, को और कहो, मैं तो पकड़ीज गया। अर्जुना कुंवर कह रे सुवारथा, आज भोजन पाणी आपणे गढ़ में ही जीमणो है। सेठ मन में विचार करियो, घड़ी पितावे कोनी है तो अब के उपाय करां? अब सेठ ने भोजन ल्या के दियो, दो एक गास मुंह कानी लिया, सरदणी पाछो ही सरका दियो थाळ। बोले, सेठां जीमो। बोले, महाराज, आज भूख लागी कोनी मने। अरे सुवारथा, ले म्हारे कने ढोलियो ढाळ दे, अठी सो ज्या। तो अर्जुना कुंवर कहे, आपके कने सुवारथे ने सुवा लियो है। आधी रात का जाग्या। अरे सुवारथा, जागे है के? कि हाँ महाराज, मने आज नींद आई कोनी। तो ले सुवारथा, अब सही चालां तो ठीक रहे, दिन गए कठा कोई बरसी, कोई खटकारो देसी। हाथ जोड़ लिया, कह्यो महाराज, म्हारो बाणिया को जमारो, म्हे रात पाड़ के भीर कोनी होयड़ा। अरे सुवारथा, तू चिंता ना कर, म्हे हां नी सागे। आ चित्रिया, घोड़ो सिणगार लियो है, तीरां का भत्ता ले लिया है, धनुष बाण ले लिया है। ले सुवारथा, घोड़े चढ़। सुवारथो बोल्यो, राम, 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 इतो उछली जाक रे मेरूं। तो ले सुवारथा, म्हाने चढ़ जाण नी। अर्जुना कुंवर दे पागड़े पकड़, ठे घोड़े का सवार हो गया। ल्या सुवारथा, तेरलो हाथ पकड़ाई म्हाने। सेठ को हाथ पकड़ के, अड़े, डे, धे धणी लारले पासे बैठा लियो। सेठ बोल्यो, होळो चाल्या, होळो चाल्या महाराज, मैं असवार कोनी हूँ। अरे सुवारथा, तू चिंता ना करना, ओ घोड़ो सोरो बहुत चाले, तू लारे हूँ तीरां को भत्तो पकड़ ले, म्हाने पकड़ ले। अब घोड़ो चाल्यो, दड़गड़ा, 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 दड़गड़ा। सेठ तो आपको आंख मीच ली, डबक गया। अब चालता चालता कह कोस एक चले गया। बी टेम में द्रौपदी की निंद्रा जागी है, झप देणी। ध्यान लगा के देखे, महल के मां राजा जी दिखे कोनी। मन में विचार करियो, गया किन्ने? अब अंतर ध्यान में देखे सगत भवानी, तो कोस एक पर बगता दिख्या। द्रौपद मन में विचार करियो, ले भाई, अबकाल सुवारथो सेठ ले जाए, नहीं तो कठी को जार। जे तो कोई कसूण करो। अब कोचरी को रूप धारण करे राणी द्रौपदी, लारियों उडार खावे, कोस एक बगता ने ठामे के वार्ता बण जावे। हे जी रामा, आदि के अमला में राणी बणगी कोचरी ओ जी, जी ओ, जी ओ, जी। राजा हो गया सोने के चूर। देखो बावड़ी भुजा में या बोले कोचरी ओ जी, जी ओ, जी ओ, जी। ओ राजा पकड़ी घोड़े की लगाम, तीन कदम राजा पाछा सधर गया जी, जी ओ, जी ओ, जी। ओ जी, अब शरण राखी मेरा साईं। भगतां की बेड़ी दाता पार लगाई रामा जी, जी ओ, जी ओ, जी। बहावा लख रो लियो, बैठी राम सभा, जुगे जुग जियो। तो बेटे में आज यदि के या महलां में राणी बणगी कोचरी, कोचरी को रूप धारण करके लारों उडार खाई। बाहर रे रे रे, टप देणी बावें छेड़े जाके बैठगी। अब तीन बार बोली है, खळे, खळे, खळे। सेठ बोल्यो, राम, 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 राम। देखो, किसा कसोण होण लाग रिया है। अर आपां अंदर ध्यान ही कोनी करां, आगे नी आगे चाल्या बगा। अरे सुवारथा, के कसोण हो गयो? कह्यो महाराज, आ देखो बावें छेड़े कोचरी पाले है आपां ने। कह्यो के कहे? ए महाराज, बाई कोचरी पाले तो घरे हूं आदमी क्यों चाले? आ कहे पाछा उठ जाओ, कसोण हो गयो। ओ कोचरी को कसोण हो गयो के? के हाँ। तो ले सुवारथा, उतर दिखा घोड़े पर। सेठ देख्यो न्याल हो गया, अब पाछा जीसी। अब तीन कदम हथनापुर कानी मिण गए। देख के सुवारथा, ओ कसोण तो उतर गयो, अर जे कोई और लाग जाए तो म्हाने ठा कोनी, ले चढ़ घोड़े। सेठ मन में विचार करियो, ले भाई माने कोनी, अब के उपाय करां। अरे सुवारथा, इन्ने कोचरी बोले, आपां पहाड़ां मांकर चालस्यां, बठे कोई कसोण कोनी वे नी। अब पहाड़ां कानी घोड़ो भाज्यो बगे, दड़गड़ा, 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 धमीड़ू उपड़ता बगे। राणी द्रौपद मन में विचार करियो, ए तो माने कोनी, जे वे तो इसो कोई भंकर ठाडो कसोण करो, जे पिंदा देणी पाछा जी। अब दूसरो कसोण करे है, एक पर्वत की कंदरा के मां निगाह आवे के वार्ता बण जावे। ए जी रामा, आदि के अमला में राणी बण गई ओ दिशा जी, दीवा, दीवा जी। ए जी रामा, आदि के अमला में राणी बण गई ओ दिशा। देखो खुले केसां वाली मिल गई ओ दिशा जी, दीवा, दीवा जी। हवालख ने बैठी राम सभा में द्वारका आळे नाथ ने। आज यदि के यमला में राणी बणगी ओदस्या, ओदस्या को रूप बणा लियो है, खुला केस है और सिर के ऊपर एक काळी हंडी मूंदी मारेड़ी, झपदणी परबत की कंदरा में आगा आई है। सेठ बोल्यो, राम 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 राम। देखो पृथ्वी में किस्या किस्या बड्डा बड्डा कसूण होण लाग रिया है, अर आपां दर ध्यान ही को करां नी, बियां ही भाज्या बगां। अरे स्वारथा, के कसूण हो गयो? कह्यो, आ देखो महाराज, खुले केसां आळी ओदस्या खड़ी है सामे। ए महाराज, एऊं ठाडो दर कसूण हुवे ही कोनी, ओ ठाडो हूं ठाडो है। तो स्वारथा, इने जीवती छोड़्या कसूण है, ला आपां इने समाप्त कर द्यां। अब घोड़े के हांदे के मां बाण पड़्यो, झपदणी बाण ऊंचायो। अब राजा सामलिया तीर कुबाण, इंगो सुण मैं इम ही मना दूं। हाले स्वारथा, इने खत्म कर द्यां। अब झपदणी बाण ऊंचायो, राणी द्रौपद मन में विचार करो, जे बाण चाल गयो नी, तो दूसर कसूण कोनी वेला। अब का तो ओदस्या बण री, झपदणी सागी रूप बणायो। कह्यो, के करो महाराज? देखे तो राणी द्रौपद खड़ी है। अर्जुना कुंवर कहे, हे राणी, आ बातां में तो दरी कोनी आणी जाणी। हे राणी, ओ तो हाथ में बाण चाल्यो कोनी, जे चाल जा अर नी, तो जिंदगी में इस्या कसूण कदी कोनी करो अर नी। राणी द्रौपद कह्यो, महाराज, बी देश में खतरो बहुत है। हे महाराज, बठे गएड़ा कदी पाछा को आवे नी। अब अर्जुना कुंवर मेदे बारा धीरज बंधाया है। छैल कुसी तब होय सभा सुंदर पग धारे, और पुत्र कुसी तब होय पिता गो काज सुंवारे। मात कुसी तब होय पूत ले पिलंग ज ओढ़े, और बहन कुसी तब होय भात गी चुनड़ ओढ़े। चुगलखोर चुगली कर्या रसूम कुसी हो नाटगे। कर जोड़ कविराज कहे दातार खुशी धन बांटगे। कहे राणी, मैं मेरे पिता के कार्य चल रह्यो हूं। ए कार्य बगतेगा, जे मेरा प्राण चल्या जा तो कोई धोखे की बात नहीं है। ए वास्ते कवि कहे के छैल कुसी तब होय सभा सुंदर पग धारे, और पुत्र कुसी तब होय पिता को काज संवारे। मात कुसी तब होय पूत ले पिलंग ज पोढ़े, और बहन कुसी तब होय भात की चुनड़ ओढ़े। चुगलखोर चुगली कर्या रसूम कुसी हो नाटगे। कर जोड़ कविराज कहे दातार खुशी धन बांटगे। अब मेदा बारा धीरज बंधा दिया राणी ने। कह्यो रघुकुल रीत सदा चली आए और प्राण जाए मेरा बचन नहीं जाए। कि हे राणी, मेरा प्राण चल्या जाओ, पण मेरा प्रण नहीं जाणा चाहिए। मैं मेरे पिता के काज चाल रह्यो हूं। महलां में जाओ, हरगुण गाओ, जे जीवता रहस्या तो पाछा आस्या, नहीं तो म्हारी तो आशा ही छोड़ द्यो। अब राणी द्रौपद पाछी महलां में आ जावे है। अर्जुना कुंवर और सुवारथो सेठ चालता चालता एक दिन के समाजोग में क्या पाछा भी संपन्न कर आ गया। सेठ बोल्यो, महाराज, ई तळाव के मां एक रह बे जिनावर से पीण ने, अर आपां ने कठी कोनी जाणो, अठी ही रहणो है। फिर कह्यो, महाराज, थे जुद्ध कियां करस्यो, मैं खन्ने खड़्यो रह को सकूं नी। तो सुवारथा, म्हाने बतावे कुण है? अब सेठ बोल्यो, महाराज, एक तो उपाय मैं कर सकूं। ए महाराज, मैं ही दरखत पर चढ़ जाऊं, डाळिये पर बैठ जाऊं, अर थे सीधकै मां मोर्चो खोद ल्यो, मोर्चे में बैजो। बो सैतबली आसी जण मैं बता दूं। तो अर्जुना कुंवर कै दिन भर मोर्चो खोद्यो है। आथणकै कह्यो रे स्वारथा, ले चढ़ जा तू दरखत के ऊपर। अब सेठ चढ़ गयो है, चढ़ गयो नीचे ने देख्यो, अर्जुना कुंवर बैठ्या बैठ्या ही डबे, बो बाण जचावा। सेठ बोल्यो, महाराज, इयां बाण मारस्यो के? के हाँ। तो महाराज, मैं तो ऊपरी हूँ धूजूं हूँ, धूज के पड़स्यूं। अर्जुना कुंवर कह्यो रे स्वारथा, तू खा गयो अबकल गेड़े बटकाऊं म्हाने। ला मन्ने आण दे। अब दरखत पर चढ़ गया अर्जुना कुंवर। अरे स्वारथा, ल्या तेरली पागड़ी दे। तो बाणियां के पागड़ी के लम्बी बोली हुवे। तू डालिये के ऊपर कर लम्बो हो के। अब डालिये के बाहर कर, स्वारथ के बाहर कर आंटा दे दिया किता ई। आ ले स्वारथा, अब धूजबो करी पड़े कोनी। तो नहीं तो ही कहणो है कि ओ है सैतबली, फेर म्हे मत ही खोल ल्यां तने। अब अर्जुना कुंवर धमधणी मोर्चे के मां बैठ गया है। अब सिंझ्या की टेम जानवर आणा शुरू जावे और स्वारथो सेठ ऊपरी हूँ सीध करे के वार्ता बण जावे। ए जी राजा भूल मते मारे थे तो बाण, पेलोड़ी डार गादड़िया री आगी ओ जी, जीवा, जीवा जी। ए जी राजा भूल मते मारे थे तो बाण। ओ जी राजा भूल मत मारे थे तो बाण। दूजोड़ी डार मिर्गा केरी आगी ओ जी, जीवा, जीवा, जी। शरण राखी मेरा साईं। भगतां री बेड़ी दाता पार लगाई रामा जी, जीवा, जीवा, जी। बाहां वालख ने बैठी राम सभा ने द्वारका आळे नाथ ने। अब सेठ सीध लगावा लाग्यो, ए महाराज, भूल मत मार्या बाण। आ पहली डार गादड़ां की आगी है महाराज, आं में सैतबली नहीं है। अब बे पी के चल्या गया, साम रा मिर्ग आ गया जंगल में हूँ। अरे स्वारथा, अबकल के है? के महाराज, ये जंगल में हूँ मिर्गा पाणी पीण ने आ गया, मार ना द्यां ना। अब मिर्गा पी के चल्या गया, गऊ आगी सूरिये धेन। अरे स्वारथा, अबकल धोला धोला के जिनावर है? के महाराज जी, जंगल में हूँ गऊ आगी, दे ना ल्यां ना। अब चौथी डार गैनां की आवे और लारे सैतबली आवे, स्वारथो सेठ सीध करे और सत्यवादी राजा की मनसा पूर्ण हुवर के वार्ता बण जावे। ए राजा समलो नीति रे कुबाण, सैतबली लारे आवे घिन तो। ए राजा समलो नीति रे कुबाण, सैतबली लारे आवे घिन तो। महाबालक ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। ए महाराज, आगी के नांगी डार, देखो सैतबली लारे आवे हिंड तो। अरे स्वारथा, ए के जिनावर है? के महाराज, जिनावर तो सागी है, पण सैतबली कोनी आम। अब सैतबली सै जिनावरां लारे आवे, एकलो हिंड तो। दिया सी आंख चसती आवे। क्यों महाराज, थे देखा जको जिनावर अबकाल आण लाग रियो है। अब सैतबली एकलो आगे तळाव के ऊपर ढूक्यो, सै जिनावर चल्या गया। पोरस में आगे आमो र सामो नीर उछाळ दियो कई कई दूर तक। सेठ बोले, हाँ, हाँ महाराज, ओ है बो जिनावर। ए महाराज, सामल्यो तीर कुबाण। अब सैतबली देखो आयो है हिंड तो। हे महाराज, बो जिनावर तो अबकाल है, अब थारा बाण सामल्यो भलाई। अब ढाल गोडी बाण मार्यो, से रे रे रे, झाप दणी। सैतबली के मांकर बाण टिप गयो है। तो बा जिनावरां ने कुण चराई करतो? एक कलापत को पुत्र हो, नागियो नाम, बो चराई करतो। नागियो भी टेम में भोजन जीमणे के वास्ते चल्यो गयो। अलापत ने कह्यो, माता, भोजन जिमाओ। तो मुंह आगे थाळ पड़्यो है नागिये के, एकानू तो सैतबली पड़्यो जमीन पर, धै दणी, अर नागिये के आगे थाळ चकीज्यो खैण एक दणी मत्ते। नागियो देखर बोल्यो, माता, के तो डिग्यो कोई राज, नहीं तो सैतबली मेरो मारीज गयो बाग में। हे माता, ओ थाळ क्यों चकीज्यो? अलापत कह्यो, भाई, म्हाने तो ठा कोनी। कह्यो, माता, दो ही बात हूँ मेरो थाळ चकीजे, का तो जे कोई राज डिग जा तो मेरो थाळ चकीज जा, अर या मेरो सैतबली कोई खत्म कर दे, जद मेरो ओ थाळ चकीजे। ई वास्ते माता, मैं तो मेरे सैतबली ने संभाळस्यूं, फेर ही भोजन जीमस्यूं। अब अर्जुना कुंवार बी टेम में बी सैतबली ने पाणी में हूँ काढ़ा। नागियो भाज्यो आवे, हाथ में गेडियो ले राख्यो, धमा धम, धमा धम, धमा धम, बड़ो एक परबळी दानो। सेठ आवते ने देख लियो, कह्यो महाराज, इनू एक मानवी आवे। कहे, एक मानवी आण लाग रियो है, एक बार पाछा मोर्चे में लुक जाओ। अर्जुना कुंवार कहे, पाछा मोर्चे में लुक्या है। नागियो चारूं मेर देखे, किन्नी कोई दिखे कोनी। मन में विचार करियो, सैतबली तो खत्म कर दियो, पण मानवी किन्ने गयो? अभी सरवर की पाळ चढ़ गए, दो चार कड़वा कड़वा सवाल कह्या। कह्यो, हे मानवी, या तो मेरे सैतबली ने खत्म क्यों करियो? और जे खत्म करियो तो मेरे साथ में वो मानवी जुद्ध करे। पण असली क मानवी कोनी हो, जरूर कोई न कोई न पेट घिसणियो मानवी हो, जणा मारेड़ी शिकार छोड़ के भाज गयो। अब पेट घिसणियो बतायो बी टेम में अर्जुना कुंवार के भड़दणी बिजली सी चिमकी। बी मोर्चे मूं धमधणी बारले पासे कूद गया। बोले, मैं मारियो सा सैतबली। नागिये मन में विचार करियो, ओ के सुवाज है, इसो कुण है वो सैतबली ने खत्म करण आळो? सेठ मन में विचार करियो, ले बे, ए दोनों लड़सी, अर जे थारो बेरो पड़ गयो, तो पहली भाटो थारे काने बाजसी, कैसी एक ओ चिपरियो डाले के। नागियो बोल्यो, महाराज, क्यों खत्म करियो मेरो सैतबली? या मेरे साथ में जुद्ध करो, नहीं तो मेरो सैतबली क्यों खत्म करियो? अर्जुना कुंवार बोले, तू क्या जुद्ध करिया करे है? बोल्यो, मैं दो बा अगले ने देऊं और तीसरी बा मेरी है। बोले, तेरे कन कोई हथियार ही कोनी। अब गेडियो लिए खड़्यो। बोले, ओ थोड़ो है के हथियार, ओ रह्यो। अर्जुना कुंवार मन में विचार करियो, इनी आली धूळ में समेटो नी, ओ के आ गयो, किन्नू आ गयो के ठा। ढाल गोडी बाण मारियो, से रे रे रे, झप दनी। नागियो तो कहे सरड़ देणी पियाला बैठ गयो। अब झप देणी निकले, बोले, महाराज, एक बाह और है आपकी, तीसरी बाह की हालत कोनी करनी लागी। अब बाण मार्यो, नागियो तो झप देणी अकासा कानी गयो, बाण नीचे करी टिप गयो। दम देणी पाछो आगे पड़्यो जमीन के ऊपर। कह्यो महाराज, आ बाह मेरी है। अब गेडिया ने चक्कर चाट गए और भड़ देणी कह अर्जुना कुंवर के पटपड़ी में दे काढी। लागता ही अर्जुना कुंवर भै देणी जा पड़्या। दो तीन एक नाम लिया, कठे कृष्ण का बेसणा, कठे हथनापुर को राज, कठे भीमसेन बरोगा भाई, हे माता कुंता, इतो नाम लेगे तैरण देणी के पग पादरा कर दिया। नागियो पकड़ के सैतबली ने धाम देणी बारले पासे फेंक्यो। स्वार्थ मन में विचार करो, हे भगवान, अब कोई खोलणियो कोनी थाने। खेल री सी सूख जाए भलाई ऊपर, कोई खोल कोनी सके। राजा बासक कने गयो नागियो, कह्यो नानो जी? के हाँ। आपरलो सैतबली आज मारीज गयो। बे बूझे लाग्या, कण मार्यो? कह्यो नानो जी, बड़ो एक सुरतवान मानवी हो, आपणे देश को हो कोनी, पण मैं बिने खत्म करी आयो। अरे नागिया, किस्यो का आदमी हो? कह्यो और तो मने ठा कोनी, दो तीन एक नाम लिया बण। कह्यो कठे कृष्ण का बैसणा, कठे हथनापुर को राज, कठे भीमजी बरगा भाई, हे माता कुंता, इतो नाम लेगे तैरण देणी पग पादरा कर दिया। राजा बासक मन में विचार करो, जरूर कोई न कोई पांडवां के बस को है। अरे नागिया! के हाँ। बा आपरली बे कुंड है नी, बे से हलीच के गऊआं ने पा दियो आज अमी आला। अब नागिये और राजा बासक के सा की सा अमी हलीच के गऊआं ने पा दी है, बा गऊआं ने बन में छेर दीनी। अब अलापत कन गयो, बोले, माता, अब घालो भोजन, अब जीमस्यूं, मैं कहो नी मेरो सैतबली खत्म हो गयो। अलापत बूझे, रे नागिया, कण खत्म करियो? कह्यो माता, आपणे देश को आदमी कोनी हो, बड़ो एक सुरतवान मानवी हो, पण मैं बी मानवी ने खत्म करी आयो। अरे नागिया, किस्योक मानवी हो? कह्यो माता, बण दो तीन एक नाम लिया, कह्यो कठे कृष्ण का बेसणा, कठे हथनापुर को राज, कठे भीमजी बरगा भाई, हे माता कुंता, इतो नाम लेगे और फट देणी खत्म हो गयो। अलापत मन में विचार करियो कि जरूर कोई पांडवां के बंस को ने, जे वे तो बे फूल देखो। अब बे दोनों फूल देखे, एक आस को और एक निराश को। बी दिन के आस आलो फूल बिल्कुल कमला गयो, निराश आलो डडाट करे। अरे नागिया! के हाँ। तू थारे पिता ने खत्म करी आयो? कह्यो माता, बी बात को मने तो ठा कोनी। अरे नागिया, ल्या अमी ल्या के दे। बोले, अमी आली जगह बेली है, मैं अर नानो जी सा की सा गऊआं ने पा दी, अर बा गऊआं ने ही छेर दीनी। अब अलापत अर नागिये बा गऊआं ने दबाई है, बा सिंगास करियो है। बोल्या के अर्जुना कुंवर के ऊपर छिड़क्यो है, तो कह भगवान की ऐसी रजा होगी, बीकी अमी बणगी सिंगास की। अब अर्जुना कुंवर हर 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 करता बैठ्या होया। नागियो पगां लाग्यो, बोल्यो, खमा पृथ्वीनाथ, हे पिताजी, मने भेद कोनी हो के थारो पिताजी है। बोले, वाह भाई वाह, वाह भाई वाह, अच्छा पुत्र जलमिया। इयां कान तले करके एडिया बायां करे जी। जा, बी सेठ ने खोल के ल्या। अब स्वार्थ सेठ ने खोल के ल्याया है। अलापत बूझे, महाराज, ओ सैतबली क्यां वास्ते खत्म करियो? बोले, म्हारे पिताजी को जिग है, बी जिग में ले जाणो है म्हाने। तो महाराज, इसो जिग है जणा मैं ही चालसूं साथ में। अर्जुना कुंवर कह्यो, राजा बासक आज्ञा दे बिना थाने ले जा कोनी सकां। अब अलापत जाके बूझ्यो, कह्यो, पिताजी, मैं हथनापुर जाणी चाहूं, तो बने राखणा राजी बे ही को आई। बे बोले, काढ टिप्पा ऊपर ना ने, आ आली तो दल मचूरी है। बोले, पुत्री, बड़ी शौक स्यूं जाओ, पण जांती एक दायजो ले जाओ। तो बी टेम में आ भैंस के दायजे दी है राजा बासक। आ नागलोक की है, आपणे देश की नहीं है भैंस। अलापत कह्यो, पिताजी, भैंस तो थे म्हाने द्यो, पण ओ ताखो बठे मातलोक में जिसी, ओ म्हाने बसण को देलो नी भैंस के खातर। अब ताखे ने बुला के राजा बासक के वचन दिरा दिए है। अरे ताखा, भैंस ने और भैंस के ग्वालिये ना खा जाइए। तो भैंस की बियां को बियां फुंकार है, जियां सांप फुंकार मारे, जियां को जियां भैंस फुंकार मारे। आ नागपुत्री बजे, नागलोक की है, और बियां को बियां पाणी के मां बड़ जाए। नागियो देखर बोले, पिताजी, मैं ही चालस्यूं थारे साथ में। तो एक दिन के समाजोग में नागियो, अलापत, सुवारथो सेठ लेगे सैतबली ने कह पाछा हथनापुर में आ गया है। सभी को श्री कृष्णचंद्र भगवान की जय हो, मोर मुकुट बंसी वाले की जय हो, भगत और भगवान की जय हो, रामापीर गुसाई बाबे की जय हो, जय हो, जय हो। हालो प्रेमी लोगो, ए दोय कड़ी फूटी टूटी कथा की याद ही आप लोगों ने सुणाई है।